वो पवन सिंह के झाटू यूट्यूबर बा, नाम ना धरे हम। देखिए पवन भैया, अब फिर कहेंगे पवन सिंह, फिर मत बुलवाइए मुंह से। आप जानते हैं कि हम डरते किसी के बाप से नहीं है, खाते हैं अपना है, ठीक है। तो मजबूर ना करवाइए आप अपने यूट्यूब। एगो झाट भर के कौन बा पूरिया समाज जिंदाबाद हो भैया। कहल जाला कि लातों के भूत बातों से नहीं माना जाता। सेम यही काम कर रहे बाड़े सौरभ ऐश्वर्या राय। फिर भैया सौरभ ऐश्वर्या राय लाइव आइले बाड़े और लाइव आके पवन सिंह के इतना गाली दिले बाड़े, इतना गाली दिले बाड़े, पवन सिंह के टीम के गाली दिले बाड़े भैया। शोभम सुवैया जितना भी बा, विशाल सिंह बा जितना भी बा भैया, सबके एकदम गाली दिले बाड़े। और भैया वो कहले बाड़े कि सबका एकदम माँ बहन एक कर देंगे अगर मेरे बारे में अगर कुछ कोई बोला तो। भैया वो मैटर तो एकदम सुलट गल रहे, काहे कि भैया कोई भी सौरभ ऐश्वर्या राय के कोई भी बारे में नहीं के बोला, लेकिन भैया ये बंदा खाली एकदम व्यूज चाहिए गाली दे दे के। भैया इतना घरिया रहे बाड़े, खुले आम चुनौती दे रहे बाड़े, का बताई भैया। हो भोजपुरी इंडस्ट्री के सौरभ ऐश्वर्या राय कचड़ा कर दिले बाड़े। एकरा एकदम मुँह रोके खातिर कोई नहीं के एकदम जन्म ले का भैया। भोजपुरी इंडस्ट्री इतना शांत पड़ गया बा भैया। हो दूसरी बात यह कि एकदम सरकार भी एक्शन नहीं ले रहा बाड़े सौरभ ऐश्वर्या राय के जे मुँह शांत कर सके। इतना गाली के देवेला भैया भोजपुरी इंडस्ट्री में। ओहो पावर स्टार जे कि भैया भोजपुरी इंडस्ट्री के एकदम बादशाह हुए, ओकर गाली दे रहे बा। खेसारी लाल यादव के तो भैया चेला भाई तो ओकरा तो बात ही खत्म करा, लेकिन भैया पवन सिंह का टीम के एक एक बंदा के गाली दे रहे बा, चुन चुन के एकदम। और दूसरी बात यह है भैया कि गाली तो दे रहे बा भैया, और माँ बहन भी एक कर रहे बा भैया। आदमी को तो गाली देवे तो चल सकेला, लेकिन भैया माँ बाप का बिगाड़ ले बाड़े, जो माँ बाप के भी एकदम गाली खूब दे रहे बाड़े। और भैया एकदम ये बंदा ऐसा ना जे कि भैया गाना, और ऊपर से भैया अपना गाना का प्रमोशन भी करवा रहे बाड़े कि हमारे गाना आवे वाला है, एकदम लाइक सब्सक्राइब करी, एकदम शेयर करी और वीडियो को एकदम लाइव खूब तेज करी भैया। हो एकदम कहे का मतलब ये है कि एकदम इहो एकदम पिटाई के चाहे, जैसे महेश पांडे एकदम पिटायल रहे, एकरो भी एकदम पवन सिंह वाले एकदम कस के एकदम धुना ना दिए ना, एकरो ऐश्वर्या राय के एकदम मुँह एकदम शांत हो जाए भैया। कहा कि भैया वो हम केकरो साइड से नहीं बुखे बोला था नहीं, कहा कि भोजपुरी इंडस्ट्री में खूब गाली दे रहे बा, इतना गाली दे रहे बा भैया एकदम लाइव होके, कहा सबके माँ बहन एक कर देगी भैया। सबके एकदम माँ बहन होवेला, सब एकदम भोजपुरी इंडस्ट्री का न्यूज़ देखेला। और भैया एकरो न्यूज़ चल रहा बा तो भैया गाली भी एकदम चल ही रहा बा। और भैया एक मुँह शांत करे खातिर एकदम कोई भी एकदम पावर स्टार के एको टीम एकदम आगे नहीं के बढ़ ले बा भैया। वो सबके एकदम आगे बढ़े के पड़ी और सौरभ ऐश्वर्या राय के मुँह शांति करे के पड़ी भैया। कमेंट करके जरूर बताएं जो सौरभ ऐश्वर्या राय गंदा गंदा गाली दे रहे वाले पवन सिंह के बारे में और पवन सिंह के टीम के बारे में वो सही कर रहे बाड़े, और भैया वो काहे गरिया रहे बाड़े यो कमेंट के जरूर बताई भैया। अगर पोस्टरवा लगावे से भैया वो गरियले बाड़े तो पोस्टर तो सबको लगावे करिए, काहे कि भैया जे गंदा गंदा गाली दिले बाड़े ओकर तो एकदम बड़ाई का सब कुछ होवे के चाहिए भैया। कमेंट के जरूर बताइए गंदा गंदा गाली दिले बाड़े, एक एक्शन लिए कि ना लिए पवन सिंह। ऐसे देखते रहिए दिलदार सा भोजपुरी समाज जिंदाबाद हो भैया।